ऐसे जोरिया उमरिए पनी चला गेला बोलो चुप हटाओ है कर चुप रहो चुप रहो चुप रहो चुपा चुपा इतना फास्ट में देखो ये है तो एक हाथी लड़ाई हाँ होई का बाबा ए भाई बाबा हां बाबा वैल्यू है लड़ाई कहां बा लड़ाई है कौन नहीं के ए भाव खाती होता भाव हम बने लइका या रौद से हमारा को हम खाती ही वही जावा हम होके निनया बही गया हमारा के होके निनया बही गया छोड़िया कवारी मोरियारी हाँ कवाई धाला न ठीक लागला अरे होई से जोरिया झटका पर है हां जी कि होई से जोरिया उमरिए पन ऐसे जोरिया उमरिए पनी चला गेला ऐसे जोरिया उमरिए पनी चला गेला आज दिल लगावला के का जरूर ए हां वाह वाह हमार फैसला तो श्रोता खड़ा करे के फंसा दे काहे हो तू खड़ा करके तारे के फसल में तू खुदे फंस गइल एक सेकंड सही बात भाई जितना यूट्यूबर भाई आई बड़े हां जी कभी कभी कैमरा पीछे घुमावल कोई नहीं हाँ पीछे घुमा के देख लो कि हमारे के चाहे वाला कितना लोग आई आ गीत सुने खातिर हां जी ई कभी तो नानू घुमावे ला लोग हम बैठ के बोली मंच के पीछे बोली कैमरा एकदम जूम क के रही कभी पीछे घुमाओ के देखो आज लठुडी में चाहे कोनो जिला कोनो घर में सही बात बा। गीतवे पर पहचान लोग बनावेला अरे दिल ए भैया अब बुझा गए लहरा से हां जी अगनी मन नजदीक से दूरी से जोरिया उमरिए पनी चला गेला ऐसे जोरिया उमरिए पनी चला गेला तारा के गायिका के पहचान हमनी के सब कोई तले बनी जा हां जी कमर कमर जो हिमांशु भैया काहे दीवाना पानी मसाले का कुछ बाकी न रही पानी मसाले का कुछ बाकी न रही इतिहास में पहली बार हुआ है मीठा मीठा कि हमारे हिमांशु भैया के तरफ से सभी यूट्यूबर भाइयों को सम्मान गाड़ दे लिफाफा में कुछ सम्मान राशि भी दिया जाएगा। हां जी सब लोग के जितना लोग आइल बा सब का आई हम आग्रह कइले बानी हिमांशु भैया से। हां जी तो तू लोग एक बार ताली बजाओ हिमांशु भैया के नाम पे का मुकुल यूट्यूबर भाई लोग मुकुल से जरिया टांग लो कमर कमर जो हिलोर नहीं साही अभाइल बसात तो कुछ बाकी न रही बोलाई हम बोलाई अपना दिमाग से बोलाई निशा पांडे जी हमार गार्जियन है सही बात बा। गार्जियन उहे होला जेकरा के हम बचपन से पल छुअताई बानी
तो कोनो कलाकार के डायरेक्ट ना चढ़ा देबो ना जी कोनो कलाकार के भूमिका होला सब का कुछ बात होला अगर निशा जी खड़ा हो गई होखे तो मन में बात होई तो कहिए दे आइए ड्रीम गर्ल कम हियर कम हियर हमार लोग थम ही माइक हे निशा चंदन से जोरिया अरे उमरिए पनीक लागला से जोरिया उमरिए ई तो हमरा खातिर सौभाग्य के बात हो गई। बोलो भैया बिहार में तो बिहार में आरा में बक्सर में हमने की जब भी जाल जाला गोलू बाबू हमरा पीछे हुकारी भरला के जरूरत नहीं खे जी सही बात बा हमारे वहाँ पे सिंगर साहब हमेशा से गोलू बाबू हमार खूब सम्मान कइले बड़े और अक्सर गोलू बाबू के और हमरा के खूब पसंद कइल गइल बा। और चंदन बाबू अपन माइके थमा देले इनके बियाह में हम इनके मेहरारू के गई रही अगवानी करे कहले रहनी कि देखा ओके बियाह के बाद ना पूछले है काहे ओने जहां चल गई भैया के बाद एक दो आदमी फोटो खिंचावे खातिर बोलो और सुनिए अब आप ऐसे नहीं जा सकते हैं और मेरी माइक को जरा सा बराबर में कर दीजिए। और मैं अभी रिसेंटली बबीता जी के साथ कार्यक्रम की और जहाँ लागल कि बबीता जी और विकी भैया हम जब गावत रहनी तो कुल लोग बैठल रहे हम ही लोग नाचत रहे। सही बात बा तो आई सीधा बहुत समय नहीं लेवे के और एक बात हम कहल चाहते नहीं हिमांशु जी खातिर सब तो आइल है आ जाए हिमांशु भैया तनी आ जाइए सब आइल है सब बोलस है जेकरा घरे के लड़की लड़का ना पढ़ पावेला जेकर माई बाबू जेकरा के ना पढ़ा पावेले ई बहुत बड़ा काम बा ई बहुत बड़ा सौभाग्य के काम बा जेकरा के हिमांशु भैया करतनी कि फ्री ऑफ कॉस्ट उन सब बच्चों को पढ़ाते हैं। और वो ऐसा ही नहीं कि अपने ही स्कूल में वो बच्चे जिस स्कूल में पढ़ना चाहते हैं उस स्कूल में उनका पढ़ाई का पूरा देख रेख खर्चा पानी हिमांशु जी उठाते हैं। तो आप जैसा भाई एक जिले में अगर ऐसा आदमी हो जाए तो हमारे यूपी बिहार की अनपढ़ता और गंवारता खत्म हो जाए। मतलब आपको मैं इसके लिए बहुत बहुत धन्यवाद करना चाहूंगी पूरे कलाकार की तरफ से। निशा जी सबका बस के कमो ना होला सही बात बा जे ऊ होला अब हम का कहीं वही वाला लाइनिया का ना अच्छा कुछ अच्छा कहता नहीं तो रउआ के देख के पहले शुरू करता नहीं कहीं रहू चंदन के देख के कहीं हम तनी ना रउआ के देख के कहो चंदन पसंद नहीं करे काहे कि राउर निगाह बहुत कतिलाना बा। ओके बाजी हां इनका दाढ़ी बनो दिक्कत नहीं बबीता बाबू आप बबीता जी आप भी ना जाइए आप भी मेरे साथ रहिएगा थोड़ा मजा आएगा हम लोग साथ में करेंगे मजा करना है हिमनन वर्मा जी की ओर से अच्छा मदन वर्मा जी की तरफ से ये चांदी का 2000 का नोट है मनन वर्मा जी की तरफ से नवा नोट अच्छा 2000 चांदी का ये 2000 बोन हो तो चांदी बेचाई ना ओके जय श्री राम भैया। और एक बार मैं चाहूंगी कि सब लोग जोरदार तालियां बजा करके जितना लोग भी बांटे सारे यूट्यूबर भाई लोगों को तो दिल से मैं धन्यवाद हमेशा से कहूंगी। ई चाहेला तो जेकरा मन ओकरा के स्टार बना देवेला तो कहे के बाद सीधा सुनी ना अपन पहले गाएंगे पहले रौरे पे गाएंगे ये पहले वहां के गई ना पहले हम सबका खातिर एक लाइन कह देते हैं फरमाइश बने तो भूला जाए कौन आई अरे कीजे करे से लोभ कोइलो ओ करे से परेशानी बा ए सनमी करम तारो जिया जिया लागे खानदानी बा क्या बात है क्या बात है क्या बात है। अब हम निशा जी से विनती करो हाँ आप भी और आपके सुने खातिर लोग हाँ जी
इच्छुक बा बेचैन बा। हाँ हाँ सबसे पहले तो सब लोग खड़ा बानी तो रौरे से शुरू करतनी हम हाँ, करी, नहीं कि करी। राउर हो गीतवा हमरा के बड़ा नीक लागला पवन जी राउर तो हर गीतिया नीक लागला भाई आइला गौना गौना करत रही गौना कइला ओके बाची तो ओके ऊपी रहा के भी पैटर्न रौरा गइले बानी रौदा में मसौदा अच्छा लगे। बहुत नहीं हमरा बीच में मत बोल भाई सरिया उनकर माफ बा उनकर तो हम आगे पीछे बोले बोला ना है पीछे में बोलीला। उहे बोलल का फोन कर विदाई बा। कि अरे अजबा पहिला मिलनवा जी जी ये मदन आ मिलन निसवा के है बोलवा दूधू गो चंदनवा कहीं ठीक लगे। नहीं नहीं कह सकिला रजऊ ना तो बबीता भैया कही कि मोरा आगे आगे गुलाब जस खिलल बा बदनवा कि सुनी सुनी भगवान जन बिहान होती रौदा संगे के हुआ ना मने साथ में काहे ड्राइवर हो ना हम चाहत नहीं कि मोबाइल आई लिफाफा धो दे दे हमारा के दे केहू गायब ना कर। हाँ, कोई ना गायब करे पैसा को लेकर चल जाइए आदमी अब भाव से निशा जी ई निशा अलग है। आवो मार्केट में सुनी सुनी भगवान अरे जग बिहान हो